बतावा हो मम्मी जी कैसे घर में लेके बैठल बाली अकेले आय तना के बुझाता टे कि बड़की पतोहिया का तना खटतिया करतिया हम मारुति राई रही कि छोट गोतिनी आई तो दोनों बहन मिल बहर के करे के आय अति न कैले बानी मम्मी जी ठीक है बाटे बढ़िया बाटे जौन करतानी खूब चढ़ाई छानी पे एक दिन तक कपड़ा पर चढ़ के जइया मूर्ति ना तब पता चली उनका वो तो गोईठा पर खाना बनाए के बा गैस पर बनाए के बा कि लपदे 12 झपदे बन जाई ऊपर तो ये सोना के है ये है आदमी अथू हटे शिवनिया हां अरे रानिया ने तो मार के खींच के कपड़ा फाड़ दे तोर तुरंते का तू गाड़ी देवेली रे दिन भर का गाड़ी देवेली संगत भइल बली खाना का घर नोरिया पर खड़ा बली त का करी सुती तो चाची कहत रहली कि चलो हमर छोट देवरानी आई तो खाना बनाई खियाई हम पलंग पे आराम करम आई आतना नुरगर त चाची आई नहीं बड़ी आतना माता नुरगर चाची आई बड़ी ये तो आजी नो ये अंडा लिया रहे 4 गो बहुत नो लहो कोनी जल्दी खा लो क्योंकि देखो मत हां वो पतोया के गया पतोया कुछ बाटे हम मंगनी तो कहत खा के पहिला खगु खा के बियाह शादी नहीं मोटा जी तो हम रोक के आगे नहीं कनी मम्मी ले बता फिर कनी कि खत्ती को लइके के हमर हइसे बोलतनी ना तो ठीक करतनी मम्मी जी मुंह कोड़ावतनी त मुंह खोलवाई हमर लइकिया को के लइका वाले कम बा आ और कहत रहे ना जी कि चल तू ही ना बालू मी सब करबू अब ओकर का ले के बा आज बियाह काल ना रही काहे हम जातनी दक्षिण घाटे हरियर की डोली पे जातनी का जाने मम्मी जानत नहीं आज 7-8 बरी से करतनी खियावतनी आज रही या कल ना रही करतनी एकरा मतलब हमरा लागत है कि अलगा करे के प्लान बनावतनी तब ना पूरे से चाची करतनी न ये मम्मी रोवे खर्चा उठावे नी सब कर ये हो लइकियों के हुम करो बड़कियों दीदी के भइयो जी के सब कर काहे तू रोवे खर्चा उठावे त काहे गोड़ टूटल बा त बूढ़ी ना उठे तो दूसर कोई उठाई आवते सवत हमर कान भर तड़ी सास के ठीक है कहलिए बटे ना जी कि हां का करी अब बैठल खाते ना बाबू कमाता अपन पापा के कर ले तो तोरा बोले के ना रहला तोर मुंह में बाघा भी आई रहला तोरा कहे के ना रहला कि पापा के गोड़ टूटल बा त तू ना खेबू त गाव खियाई हमके ढकेल तो देली कहनी कि काहे से पापा के बोलते गोड़ टूटल ना रही तो उ काम ना करतन तो कहती कि अरे तू का बीचा में बोलती लुबुर भागी चले तो हम आगे नहीं ठीक करतड़ी जाए दे छोड़ कहनी ना कि बर्तन मान देबी हमर माजे के मन नहीं करत हम खाना खा के जाके दिन के आराम कर पेट दुखाता हमार कहां दुनिया नहीं के समझत तो तू समझबी ना अबे ना खलिया देतनी अबे नहीं आ फट से का अथुलिया बना देतनी आ खा ले और कहत रे मम्मी जी तो स्प्राइट आ समोसा लिया दिला बड़ी गर्मी लागता ठीक है बाटे उनका के स्प्राइट और मजा पियावा आए है आदमी के साजा दो घामा में चूल्ही पर खाना बनवा के कहनी कि हे मम्मी जी एगो गैस का बंद हो गई परिच गई हमारे से करवावे खातिर तू बने है तो दी है मत तू चोरवा दी है तू जब खाती अरे हम उकुल खानदान घर के ना है रे उकुल खानदान के ना होई कि बना के फटाक से लेके चली लेके आओ तो तू बैठा हो जाले लिया बढ़िया में लेके आओ ऊ वैसन खानदान के आइल बिया होते अच्छा भाव देखावतिया हमार ओकरा के का कहू तो दूसरा कोई के जामल बिया 4 बरिस से 8 बरिस से जेकरा के सेवा तनी ओकरा पे हके नहीं के उ तो 2 दिन के आइल ओकरा से का हमारा अख्तियार बाटे आ मम्मी रे और कहत है ना चाची कि मम्मी जी हम गोइठा पे खाना बनाम करिया न हो जाई गैस मंगा दी कहत रे ओकरा के बेटी आइए जाए दे बोली हां ओ कनिया तू ही ना हमर बालू जन बालू बनिहारे हम ही ना बनी आइले जो आइले जाके रखता आई आके झट से आलू छी ठीक है छिल आलू बतावा हो हती वो लड़की भी एकरा सामने हइसे ऐसे बतियावा तड़ी जाए ई का सोची एकरा दिल पर का बीती के हम महतरिया के बारे में हम बापा के बारे में हम घर के निकाह सोचता ना आय तना क्यों बुद्धि बाटे उनका बुद्धि रहता ऐसे करती तो हई रख दे तनी सोनमा वाला नकलिया पहनतनी न त कहीं आहू जा खातिर टूट जे त हम का करब आय सब गहना हई कनो में खोल के धो देब नकली पहन न त ये खाली पुरान हो जता कि ना त हो कि ना ई कितना सुंदर डिजाइन बाकी चढ़ैले रहन जा कनिया हां मम्मी जी ए छोटको हां आई अरे का करतर हो लेके घूमत नहीं है घर में से हो घर में आए लेके घूमत इन तक छाछा पीला तू ठंडा पेट करी ला लेके के रही हम और ना पीनी हां हां मम्मी जी कितना हजार करावे हई हां आ ये दादा इहे में लागल बाटे तहरा के 45,000 से ऊपर है
निशा ठीक बा। हाँ अभी नहीं सोचनी सोचते हम अब सोना वाला सब फूल खोल के अब गिल्टी के पहन ना त कानवा में के छोटकी छोटकी बा नु उ वाला पहन लेते जौन माई किन ले ओजा से हई वाला ध देतन कहूं अभी पहिरा 1 महीना 1.5 महीना पहिरा ठीक ना नैनो चरबाड़ू अभी 1.5 महीना पहिरा खूब बढ़िया से झमकावा जौन मन करते वन पहिरा टूटी त बनी ना है जेकर मरद बते ही न भगवान सोरा सिंगार बनैले रहतार हो हमेशा पहिरा गहना गुड़िया कने ना सोचल जाना कने न कनिया अभी चूहानी तारा गोला के काम नहीं खे ठीक ना 1.5 महीना बैठ के खई हाँ 1.5 महीना अरे बड़ा की हो रे तो बड़ा क्यों के बैठा के खियावत रहनी थोड़े ना रहल ह मम्मा अपन मतारी से सिखले बन के जौन सास मरद कहिन उहे करल जाला दूसरा के फेर हाँ इहे बात देखो डर के दिया कोई ह ना ठीक ना देखो दिया दिन हिया कोनो काम लागी हमसे कही ह ठीक ना खराब होको चाहे नीमन होको चाहे आनहर लंगड़ सास से हो खेले कनिया ठीक ना कनी है ना हौ जौन सड़िया पियर के की जौन गई रहल है बिहौतिया इतना हेरा पहिने उठी बा उहो निकाल के पहिर आ ए 1.5 महीना पहिर के ओकरा के धरे खुता धर दिया त पहिर ओहे 1.5 महीना ओहे ना आदमी मैं कैसे तक हला उ न पियरी न रख रहेला जान जइह बाकस में सईच के आज तक से हम अपन रखले हन जान जइह ठीक बा मम्मी जी तब कने माई से बात भइल ह हां बतियाई ना मम्मी से बतियाई अच्छा त माई रोवत नहीं की ना ना रोवत नहीं के बिया ना छोट बहिन त हाँ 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 कह दिया कोनो चीज के दुख नहीं के सास कोनो चीज के कमी ना करेली हाँ कोनो चीज के दिक्कत परेशानी हो तो बताइए दिल खोल के बताइए कनिया हाँ ठीक बा जान जाई ह कोनो चीज सूट पहरे के मन करते बताइए हम जाके बाजार 4 गो सूट खरीद के ले हाँ पहरे के हम बहुत दिलदार हनी कनी जान जाई हाँ ऐसा बात नहीं के आ काम करे खातिर बड़की बिया ओकर एगो बेटी बिया का करी झाड़ू बर्तन लगाई ना हो हैं गलती कहत नहीं कनिया रुके मम्मी बार बांध दी रे आय हे कनिया बार का बन बुरा है द हम दोपहरिया में अभी गर्मी लागत जाती तनी बहरिया बोलावत रहली जनलू मुष्टि के माई ते ए छे तनी आव तनी काम बाटे धीरज के माई जलू तनी जाई तनी देखी का कहतड़ी का ना कनिया जनलू कनी कोनो काम होई त बस एक बार खाली एक बार कह मम्मी जी हई बात बा तुरंत तहरा के हाजिर हो जी जानलू कोनो चीज के कमी परेशानी ना होखे देबे कनिया जान जी ह कान तो फोरे वाला गांव घर तो बहुत बाटे जानलू हम माथा पर लुगा लेके रहल जा डर दिया हंसे हाँ गर्मी लागत रहे मम्मी जी कुछ कह लेकिन सास तो बाड़ी हमारे एक पीस इनकरे के रखे के भाई यही तरी माना तड़ी जाना तड़ी सही जिंदगी भर मन जन तक कितना बढ़िया रहो चाची जी पानी थी बोला बाजी चाची जी आई आ ये कौन है चाची चाची जी नहीं थी बैठी हम कनी की चाची जी न बजिया लागत रहल हटे हम कनी के उहे के होई खाना बनावत तनी हां बन गइल बाटे सब्जी बन गइल बाटे खाली खान के भात बना ले वो खाने बनाओ तो वो कनी होता करती है न त हाथे पुते पे को चूल्हा छोले के अभी चूल्हा अभी तो चूल्हा नहीं के छुले आई दादा पता ना मम्मी जी का करतानी हाथ के मेहंदी छूट गइल गोड़ के मेहंदी छूट गइल लेकिन चूल्हा नहीं खींच आ ये कौन है एक महीना ले आइला हमारा पर दांज बाटे ना जाननी तो ताज का कर तरिया त ना दिन 3-4 साल तू अकेले करते नु बाड़ू हो ओ बुढ़िया के लौकता हमरा के बेरी अखिया फूट गइल है ना जी दीदी जी हमरा के बेरी फूट जाला अखिया उ आई बिया ये बारी खूब तारावा लोटतानी यही से ना आदमी कहे ना कि बताई पहले हमरा के मानत रहनी तो हमहू मानत रहनी इतना दिन हम गाड़ धोइबे कइनी अब हमारे लेका कौन पतो मानी हो हमरे लेका कोई माने कोई तारे लेका कोई करी बा लेके बैठी जी सब कोई कहता ना बड़ाई कर लता हां हैं नहीं हम कबो गोइठा के आगे ना देखले रहनी जान जाई ससुरे में आके हमरा के गोइठा पे बनावत एगो तोरे घर में गोइठा पे बनता का करब बनावत तनी ढेर चटकार जीभे लाग गइल बाटे मसाला सिली पके गोइठा पके खाना बनावत तनी खियावत तनी इहे ना कहला बिगाड़ दे सब्जी तब नु आदत छूटी का बिगाड़ी जी हमारा ई कुल ना आवेला जिना चोरावे चपरावे आवेला ना बिगाड़े पगाड़े आवेला हमरा बुझाइबे ना करला हमार नीमक के बेसी डाल दो तो कबो कबो हर दिए बेसी डाल दो बहरी से लिया के खिया दे
कौन चीज खराब कर ना के जाना तो जी गांव घर समझावे वाला नहीं के सब कोई माजा लेबे वाला करे के ना चाहिए। मैं जूता पटा के दे दे तो भले तू चूल्हा भी बैठ के बना दे तू। जी अब नौहर सासुर के आदमी कोइसन माना जी नौहर सासुर के कोइसन माना हमार माई हुरी आवे जब हम गाँव नहीं आई रही हम माई खूब हुरी आवे मुठी बनाऊ करू हम आई तो हमारे तनी मान जान करत रहे लेकिन घर में घरी कोई ना रहे हम 2 दिन के बाद लगनी करे धरे हमरा के बेर त डोलिए में हाथ छुआ देली सब कोई कहत रउआ रहे, देखबे ना कोई सब कोई उहे मार कहत रहे क्या ही तो डोलिए में हाड़ी छुआ देलस डोलिए में हाड़ी छुआ देलस आ कतना करती कनी सब कोई भूखी मुखी झाके हेने झाके आज अब ऊ आइल भी तो कुछ सुख तबो तो करिका नहीं के पोता तबो करिका नहीं के पोता ए दीदी जी आगाना में बेहोश हो के लेट जाई दांत काट लाग जाई लेकिन हम बुढ़िया के मजाल नहीं के ना हम गोतनी के मजाल बटे कि आके 1 लोटा पानी दे दी हम जा ओइसे करतरी एकदम सुबह के हुसल बबुआ जी जो सही काम खातिर निकल वो सही उनकर पलंग पर जाके सुत जाई हम आ कुछ लिया आवतड़ी त लागत कि हम मम्मी के दुश्मन हई ए कनिया हइला हौला लइकी होती गो बिया चल नहीं हां नहीं चल तब बुझाई नहीं जी हमर बाप भाई इज्जतदार हुआ है जाके अगर 10 दिन रह जाई तो मैं हमर चाची खोदिया पूछे लगे सके ससुरे में कोनो दिक्कत बा जान के ना करू कि मैं बियाह शादी में खटल बन जान जो हमारे मन थाकल बा 2-4 दिन के तीन बोला ले अब जाके तन 10-15 दिन रुक जाइए तब पता चली ना सब करेला जी ओ घड़ी के तो हाथ होइए जाई हाथ गोड़ हो जाई अपन आप के खाए के हो कि तो हाथ गोड़ हो जाई हमनिए के हमर बेटुया के हमर मर्दा के पेटवा ना पहाड़ बा जान जाई एकदम हम का पार दुखाए लागता सोच के मानत तनी कि कतनो काम धंधा करत तनी जी दीदी जी ससुई भर मुहे बोली तो गोतिनिया भर मुहे बोली त हमरा बुझाई जी हम आदमी के कुकड़ हई जाए हम जंगल चोटी ना हई जानो तनी चाचा पितिया पके रहल हम सोचला पे नु कपार में दर्द होइए जाला कपार उड़े लागता हां जा अब त हम गोतिया दिया दे के ससुरा के हमार अब दुख बुझाइला मरम बुझाइला पहिले आके लइके शिकायत बतियाओ सन अपन ससुरा के हम कोई सास के शिकायत के बतियावेला लेकिन देखे हमहू बतियाओ तनी ना हां तो समय के अनुसार सब चीज सबके हो जाला हां समय सब सिखा देवेला जान जाई समय सब सिखा देवेला का करब जा तो बनाव अब का करब जा तनी हम तनी मांठा मोहले बनी हां मोहले बनी बुचिया के भेजे तनी ले आई ना भेजिए दे ठीक है बाटे हमरे के दे देता तनी हां दे दे हां तनी पेट दुखाता जी मोरा ताटे कम दे दे गांव घर के लौकत आटे कि काता ना करतनी हमारा घर में कोई के नहीं खिलौकत कि हम काता ना करतन घर तो बानी जाई हो पापा आ कनिया कहाँ गरल हो गोरे गोबर पाथे अच्छा गोबर पाछे गरल हम कह नहीं तन जाई तनी उनका घरे तनी पापा मंगले तनी हनिया वनिया बोले बने कनिया सुखा गइल बा जान जे आ वहे जा तनी बैठ काम बा ये कनिया में आ बैठी रहुआ तो ये घरी बुझाता कि नहीं कि कनिया के साथे साथे नए कनिए बन गइल बानी राव तो होते पता नहीं के लागत ऐसन बात नहीं खे कनिया मिलल बाटे गादा मिलल बा हाथना के मोट मिलल बा एक बार बैठू तो नीचे चल एक भीतर नीचे आदमी चल जाता हां तब का यही से रहा तो पता नहीं के लागत में कूलर चला देती है कूलर ठंडा ठंडा पानी डालते है कोनिया ठंडा ठंडा हवा देता कौन के पानी फ्रिज में से पानी निकाल के डालती है लाए कोनिया में लाइन में खोस रहता बाल्टी से पानी डालता थे हाँ तना ओकर बड़ा डब्बा बाटे हाँ ओकर कूलर कहल जाता आ ओकरा में डाल देती है नो पानी नहीं एकदम हवा एकदम आवत ठंडा कबो कबो ना है तरह ओढ़े लगता नहीं हाँ इतना ठंडा लगता जान जाई है हाँ तो यही से ना हमारा के बोलैनी है ना हमें कहने चल आवत नहीं खिन दीदी तो तनी उनका घर आवा जाई गोइनिया मार चिल्लात रहनी बोला रही रहा पता रहला देखो नहीं बड़की कनिया बनात रहलिए खाना वो जे बैठ के बतिया के चलनी चिल्लाइला पे रवा सुनाता तो कूलर के हवा खातनी आई हे कनिया अंधारवा में न चले हड़ चले ना पर ना दुखाला कपार एक बार घर में बढ़ जबू न त निकले के नाम ना जान कोई नहीं तो नहीं आई
अच्छा ये दीदी आई इतना दिन से तो बड़की कने आयल भी मार देखी ना तना उहा ठेठ काम करे ले आ एगो ओकर पेट ऑपरेशन के ओही में बबुआ जी के गोड़ टूट गइल बा तना खटानी कुल गू मूत खाना पीना सब माजा धोआ फीचा कचारा रहो के तेल 2 टाइम 3 टाइम लगाओ वो तना संभरले रहलिया आ छोटकी आइल भी तो तनी आराम ना करे के देती मार आई कपार ध के रोत रहलिया कपार में ई बतावा कनिया ओ आइली त तू हम लोग देखलो जे 6 महीना 7 महीना बैठल रहनी हाथ के मेहंदी ना 6 महीना बैठले रह 7 महीना बैठल डोलिए में हानी छुआवा दी हनी ना देखो ए कनिया भाई मत ऐसन कहो जे जैसन ली आवेला ओसन करपत कमाई करे के पड़े ना ई कोनो बात ना तारी के नु दुगा के बात दुगा के लेनु ना ताके के चाहिए मतलब कोई हाथ ना लेके आइल बा कोई हाथ नहीं लेके आइल बा त एक महीना नु मिल जाई है इहे बात बा ना अल्लाह ई बात के बात नहीं के कनिया अब ओकर माई बाबू देले बा त तनी ओकरा के ना नहराइल भी पहले के बाद दूसरा ला आपके बाद दूसरा रे कनिया तनी आराम कर दे आज तक कर की कहत मन तो कम से कम तन जुटा के चूल्हा भी दे दे त बड़की बैठ के बना दे इतना दिन से तो बड़की अकेला ही न करत रहे करी जब 7 महीना हो जाई हाथ के मेहंदी छूट जाई जिंदगी भर तो करिए कन अभी आराम करे के करियन त मेहंदी काहे ले छूटी काम हम करियन तब न मेहंदी छूटी ए कनिया हर घर के गोरलू भेद लेबे आय भेद लेबे गोरलू यार तनी तना कर ऑपरेशन के दे बा तना दिन ले करते हूं में बाबा जी के गोड़ टूटल बा लोग लेके ओई में कुल करा धरत ले फिर बियाह पर गइल ओ में अकेले कुल नाचत रहे दुआर पे ले एगो गोड़ के ले दुआर पे एगो गोड़ जानबूझ के तोड़ हां उ जानबूझ के तोड़ ले हा ओकरा के कहल हुंडा पर बैठ के अपन साली के साथे जाए के बाजार ई बात गलती कहतनी दीदी कोई जानबूझ के गोड़ हाथ टूटेला बताई कोई सवख लागल बा चले कने का को तो पाइप देबू त ना दे पाइप दे ना देम चली देतनी पाइप लेबू त बताओ सच कहि त रहन एगर आजकल बदल गइल बानी ए कनिया बेटा पता में दूर भाग के करतानी हमरा घर के नु तू आवत अड़ू खा पिया बैठा उठा सब कर बाकी हमारा घर चुगल खोराई मत कर हां रवा निकल के बा खाए पिए के दे आई दादा चुगल खोराई के करे के कह जले जाना तड़ू के का घर में घुस के घर ना फोरल जा चला देबे मत हमरो बैठल ठीक नहीं खे लागत घर में बाटे का करे करे घुस अरे काम आई तू जलाते रहली देखत लगे गोड़ ले अपने हम परेशान रहतन या तोहनी के औरी बुझाला ना जे परेशान रहेला तो मुंह ना चलावेला मुंह बंद क के रहेला ठीक ना तब बंदे क के ना बानी माई घर में बंद तोर मेहर के कोई आवता कोई जाता घर के भेदिया लंका ढाहे उहे हाल बा मल का जरूरत रह हटे उनकर से बतावे के बताओ तो तू ही हम त अपना गोड़ ले परेशान बानी हम घर में का देखतनी कि का होता हमरा चले भर के बाटे रे हम कसम लंगड़ के चलतनी काहे हो छवा अंगूर बाई रहली तो का से बोलले से बतेलस ठीक करस ओकर से का जरूरत रहल हटे घर के शिकायत करे के त बूढ़ी अब छोटकी पतह के माने तड़ी हमरा के नहीं हमरा के नून धरे के नून नहीं दे काहे ओ त लेके आइल बेल बियाह कइल से हमर बच्चा 3 महीना के बाद चल गइल हां आ तू बाड़े बियाह में साली लेके घूमत रहले जाके गोड़ तोड़वा लिहले आय तोरा का जरूरत रहल हटे लंठबाजी कइला के आय तो वो भाई अब गिरल बानी तबे तो तोहनियो के दूगो बतिया सहे के बाटे ना तो हम अतना हम घर के कमजोर थोड़े रही करत ना रही हम काम देख धीर जा तोर के बता देते नहीं तोरा के ठीक ना तोर गोड़ टूटल बाटे तो करता नहीं अखिया होता बानी खर्ची चलावता बानी तोर में हरो के खर्च चलते आ जे टीटी बिया नु तू कह दे कम चलावे के बता ना तो हम खर्ची ना चलावे अपन तोर के देख लसन हां अपन देख लसन हां सही रहती ना तो जान लेना कि हम का कहीं ओकरा के हम डटबो करती या बोलबो करती लेकिन हम तो गोड़े ले परेशान बनी तंचो बोलब तो झझुआ के कहीं ढकेल दे तो और दूना दुख हो जाए बैठा हो जाए अच्छा काहे तोरा कस में नहीं के तोरा कस से बाहर लिया कहू ना तो हम अभी जाइयो को छोटा धके बाहर निकाल दी आ जो
तोरा जौन विचार करे तू महतारी है तू कर हमरा से का बैठल बैठल खा के गदहा नियन मोटा तनी मोटा कर कहीं कि जेकर भातार के गोड़ टूटा रही नु तो ऊ ऐसे ना बोली ऊ दुगो बात सह के रही का खियावती बनावती बिया रे को पड़वे नहीं फिचती का करती है का करी ठीक बा माई तो बताओ हम का करी तू ही बोल ना का करी का करी ना बच्चे अगर हे तरह होई तो बच्चे अपन परिवार लेके घर से अपन अलगा रह जा बात खत्म अब बाकी हम सोची है नु तो छोटकी पतो करी तो ऊ ना करी ओकर भातार कमाता और उतना लेके आइल बिया तो बैठ के खाती हाँ रे तोहनी के तो जाना तो सन की गोड़ लेके पड़ले बाटे एके अलगा क दही कि कहाँ ले कमाई या कहाँ ले ओकरा के खियाई घर में खइला बिना हमनी के मर जाइल ना मम्मी जी का चिल्ला तनी जी देखो तनी के दवाई चलल बाटे अभी हमार चिल्लाई लगनी का आई हे दादा जीवन आगे लगाइली धिया ऊ कवड़ एक खाड़ आय आग लगा के पूछा त का है मम्मी जी का भइल हटे मतलब मुंह चमकाल रहो ना छुटी का चाहत नहीं जी 7 बरिस ले कोई ना जाना तलक घर में पतो यू बिया आ छोटकी आवा के आवते रोवा लगनी कूदे 3 टाइम छोटकी के दादा हिस लेबू हो कमी करत रही जी छोटकी के दादा हिस लेबू लेके आई रहलू होता ना और तो नहीं खे हम आज हमर करनी रोके लगल रोवा देखिए के ना कइले रही काहे त भत्तार के गोड़ टूटल बा बेटी के पढ़ाई लिखाई तोहार खर्चा के चलाओ त हम ही न चलाओ तो बनिहारी वही से न करतनी कि छोटा के पतो है आइलिए तो पलंग तोड़तिया और वो पलंग तोड़ावतनी आए हैं आदमी सुबह 3 बजे भोर में ले उठ के आए हैं 3 बजे तक भोर सुतही में तो जब करत 24 घंटा हम न खटतनी तो जब करत तो गांव घर के पुंगावत को जे बहुत छौ अंगूरा के माये रहली हो त का जोर तोरा घर के कहे देतनी अब वहां के आई रहनी देखनी कि हम करतनी आ छोटो के सुतल बिया त वो अपने मन ही कह देले हिया आ ये तरह दिले माटी का मात्र न हां कुल भैया का के करे के तना अपन नहीं उड़ावत न रही हम अच्छा ई बात बाटे ई काम करे जन तो अपन छोटका बबुआ आज न कमाए लगना जी छोटका बबुआ आज न कमाए लगना मिलल बा आ तना बरिस ले 3 गो और बेटी के पार घाट लगैना इहे न लगैना के लगैना तो सेती है लगैलो सेती पढ़ाई नहीं लिखाई नहीं पोसनी पलनी उतना बड़ कनी बियाह शादी कर बाप ते एगो पलंग ना दी हां बाप पलंग नहीं खन देले बा मम्मी पलंगिए देबे के रहे ना तोर करिया बेटा पलिया के गोर बेटा के पढ़ल लिखल देख ले तेरे करिया कहते देख ले हां तो करिया बन तो करिया ना कहि कि गोर कहि रे कहती है हां ओए ना कनी ओ घड़ी त मार गइनी खानदान बदले खातिर बियाह कइनी हमरा के कुछ ना चाहिए आज रोकड़ा खोजे लगनी ना एकरा बीमारी हो गेल बा लगा के रोकड़ा रही त रोवे घर में लिया कहीं माटी वाला घर में बैठै तन हम ठीक में हम कहानी बाकी तोरा बाप मत भूलो आई रह हमार दुआर पर नमक प्याज भात दिहनी कहानी हमारे घरे इहे बाटे आ करनी सरनी ना ले हो तो कहते ना ना हमरा के ठीक बाटे हमें घर में हम राजी बा तो हमर बाबा कुछ कहत नहीं गिर के बियाह कइले बा गिर के तोर बाप हां वो गिरिए के गई रही देखो भाई, देखे रमरेखा घाट में हमारा सास के ससुर के ना तू उल्टा सीधा मत बतियाओ जेकरा के बोले कोई ओकरा के बोलिए चल जो भिखारवा घरे चल जो सेवा आज ना भिखारवा हो गेल सन आ बोड़िया के बोड़िया जब परला हरला देत रह ना वो घरिया ना बुझात ना रहे रहा ठीक न लेकिन चाउर आ खाए खातिर कमी नहीं के को जिंदगी में आई हे भगवान जी ओह दिन दाल भाई के बैग में हतना भर के दिहले तो हम ना देखनी चुप लगा गनी इज्जत गुननी ओही दिन बेईमान के इज्जत उतार अरे बाप रे ओही दिन हमरा मर्दाई जे खेती गिरहती में करता तो हमर हतनी चाउर डाल के अख्तियार नहीं थे अच्छा तो साल भर बैठ के खइले नु अपन अलगा बिल के देखा तो अना त बनिहार नियन खा तो कह दी खुले अलगा बिल हो जाता कह दी काहे ना अपन भतार का दौड़ दवाई अपन खर्चा चला अब तड़ी दुआर पर लसर पर दुआरी पे के छोटा घर के बतियावती सास को सामने दू किस्म बात बतेगी तो कहबे करियो लसरम बा आज ले ओतना दिन कैलस महीने किया तो धो देहली कि ना धोली हमरो आज गोड़ लेके बैठल बनी ना आ कहतली अलगा रह के अरे नतिया तू तो अभी कले है तो जो करा के मार पीट आज दुगो बात बोल देनी तब मेहर के पछ लेवे लगले ना वही तरह सारा वही तरह पिलवाई बाबा की दवाई अब ना करम नती देख लियो हां तो छोड़ दवाई करा लो छोड़ दे देख ले तनी तू अलगा कले ओ करे के दर्द से ना ढेर जन्मैले बाली हम तोर बेगाना हो गेल बनी ना ठीक बा आज गोड़ टूटल बा ना तो मेहना मार ले लेकिन सही हो जाए दे अतना नहीं कि ना कि हम अपना परिवार के खर्चा ना चला हमनी के अपन टीम भाई हमनी के पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट कर देना बेस के साथ दी विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय।
एकर तुमने आई हो दादा के जन कहाँ चलन के बुझा जाना त यही पर धक के बार कबार द हथवा निमर के तोड़ दे त कहियो से कि तोड़ देतिया आ हेई छोड़ के चल गलन त कौवा चिड़ैया आई त खा गई त का करी सुना त नहीं खे का हथुली आवे कठोर ओए कपार जनता के छोड़ द हटावा हेने आवा अभी हो गई हेने आवा का खाना मांगत रे का हो गई छी खलिया दे एकदम खाली है पागल जब भौजी हमारा रहते तो जन काम करल जब बुझाई पे ना कर ए माया जन के तना मानी ना जान ना तेउना पर लागेला कि कोई ना ना बैठे जा घर में खाना लेके आते का खाबी जाए दे रहे दे हम कर दे तनी जाए तो कहती है करे के सीखी ना सीखी तो का बताओ जाए के करो सब जे लिटिया बना देले ना लाग गइल बरा छोड़ दे हम कर दे कनी अब जे स्कूले जाए करल कइले है का होइले उन करा के कहतनी कि चलो घर में हम आवतनी त दे दे खा लिया बना लिया ना बात ए माई भौजी के लिखा कल हमी के ले छान के रखले रहनी ह त का पता कहां रख देलिए रे तू ही हटा देलिए का भौजी हटा देनी ना हम नहीं सोचने के भौजी के ले जाके दे दे हमें पलटा में निकाल दी माने लिस पलटा में निकाल दी जो तो दे दे त भौजी के यही में दे दे दुगई खाली ह जो ले जाके दे दे तू ही दे हल्का तू ही खियावल कर हम बुझावे कल हाथ ना ननद माने लिस रे आई पियले ना मतारिया तोरे बुझा जाना त नहीं के घर में हमनी के चारे पांच गो परिवार बन जा हमनी के मानव जी नहीं जाना जी त के मानी जानी आ सही कहत रे बुचिया कर हमर के ले एकर भौजाई साथे मिल जुल के बुचिया रहल जरा चल अरे होते नहीं खेरे ले दे ले तू को निकल जो दे दी ना दे ले तो बताओ दे हमाई दे दे का हैं दे हमाई दे दे जो मुंह धोले तू मुंह धोले हां मुंह धो ले जो तू तो आ काजू किशमिश लिया के भौजी के कहत रही दे के पैसा दे दे तब हमारे के हम लिया दे भौजी के काजू तरियो का आज ले के काजे जैसे ही मन कल के मार के फाड़ दे ओकर कपड़ तले लुबत का आ गलिया के जन काजे खिस्से बरत रहल खेलवाड़ो के देता खाए खातिर मन करता कि माई पैसा बा देही ना आ ले ले बा कुछ ना ले काजू किशमिश कब के कह देना कि आ गइल बा सिखा दे अगर कहियो जे ना कि नहीं खेल तब इनके बताओ तन रख दे खाई के दे जब तक काम धंधा ना करे भइल बनिया जानी हैं एको काम हम ना करवे नहीं समय सुना त नहीं के का घर में चल गल बालू माई बिया न त धीरे बोले त सुन बालो हां आवा है ने हो टेंशन ना रहल आदमी की बोली का करतली घरवा में ऐसे कपड़ा सही आदत रही सब इन्हें उन्हें फेंक रहे फीच के तब चपोत के सब रखत रहनी तो चला जाए दो उतना कर देलू ना देखा हमरा जाए के बाटे एक टाइम कहाँ जाएगा बा शाम के जाए के बाटे एगो संगतिया के बर्थडे पार्टी बाटे कनी है ना कि ओकरा के का दिया ई बर्थडे में संगतिया के होगा संगतिया के लड़का के हो संगतिया के लड़का भइल बा ओकरे को साल के बा मन 3 साल के बाद तो कपड़ा दे दिया एगो वाला चॉकलेट मिले 100 रुपया बा हाथा का डिब्बा में उ दे देबे एक सेट कपड़ा दे दे का करे हम तो कहते ना कि तू तैयारी होके चल तू कहत रहे कि अपना मलकनिया के ले ले आई ठीक ना रहे दी ना जीबू जाए दी हम तो आए ना जीबू ना रहे दी आपके दोस्त हैं तब चल जाए एतर जैतू तो तनी इज्जत प्रतिष्ठा और न बढ़ जाई त सही को तनी लेकिन का करम मन नहीं करत चाहे के हमरा अच्छा जाए तो मत जइह आराम से तू अपन घर ही रही जानलू आ देख जा तनी बाजारे न तो तू बोल दी कि का तोहरा के चाही तोहरो के लेते आई ठीक बरोबर टेंशन भौजी ला दूध गरम करके तुम पीला और भैया के पिया द ला हां तो हमरो ई बहिन है ना बहुत माने ले हम आओ भैया तू ए जी बैठल हो तारे का राकेश भैया जोत रहना उनको को गेहूं पटा का तोर गेहूं पटा के बता चल जा मनियो को पटा के बता तो जा तनी कब जेबा सांझी के निकाह तो जाऊं के बना शाम के बर्थडे में जाए के तो वो है कहत रहना कि जाई के बता हमनी के दोनों जानी के तो चल जा हे जी तो हानियो जानी के ना भैया बुझाला जनाला ना कि बाहरी काम धंधा त मेहरारू भी का सट के बैठा रहतानी कतना छोटिया तू बोले ली कबो मान लो मेहरा मरद मेहरानू बन जाता ना ई बात नहीं की कहत भैया के अपने मेहरारू के साथे न रह हमरा लाजो लागत भैया से की बात कहे चल चुप रह जाए दे हम जाए के चाहे
ने आवन लोग बता का भतार भागत त भाग जाता लू हैं तय दूध तारा खातिर नहीं खिलिए हम जानत रही बुच्ची कि हमरा खातिर नहीं खिलेल, खाली देखो ही नहीं हम भैया सबके कुछ ना कोनी है। सुनत रही कि का बतियात रह फुसफुस गटावा के पीछावे रही हे करा तो हम कहा चलो कुछ कहतो ना धक्का जबाना खींच देती तुरंत जान ल आवा माई से का कहत रह मम्मी जी रे से एगो बात कहे के बा का कहत रहू केवन बात कहे के बा जान ल जा अगर एगो बात कुछ कहलो जाके छोटी हाई करती है तो फिर ओकर बाद तू हाल जानिया अपन जान ल निकाल दे धक्के घरवा में से बाहर बा जान ल ना को दोबारा घर में आइबो ना करबू सुअर का मुंह बनाइबू हैं जा पास्ता बना के लेके आओ त हमरा के तनी जा मसाला कपड़ा कलर ने तारा के ड्रेस पीछे खातिर त घर में जाके पलर गइलू ह वो तो नहीं की गोतारा गोतिये के छोड़ देलू ह पीछे के तार बाबू है हां हैं देम पीछे दे जाई दिले दी पावे के बा एकरा के धिका के रख दिया दही जोरन लिया त डाल दिया जा नहीं बोलम ना तखने मन के कपार पर चढ़ रहे से मतरिया के त बस के बाहर बा पर मतरिया के सामने हमर बोलियो ना निकलेला भैया के सामने का करी किशन बानी कहनी के सामने डांट के रखल रहता मैं एगो बात बोली बोलू फुआ लात खाए वाला त काम करते दी छोड़ जाए दे चुपचाप रह तो फुआ वैसन बटन नहीं बिया त का करी हन आदमी जाए दे तू कुछ मत कही है और आ उनकर लूर सौर मत सीखी है हम कह देन त लाता कि घरवा में हमसे हमरा के निकाल दियो हाँ अभी उन्हीं के चलता दादा उन्हीं के चलता जाना तड़ी माई के सामने नीमन बना रह तड़ी या भीतर भीतर खोसत रह तड़ी आ मैया कबो उन्हीं के बात सुनी हन कह दिन जीवन भर थोड़ा रहियो ले आज वाली कल चल जेल हाँ एकरा बाद वही से त आदमी चुपचाप बा न यही के मारे बचिया दांत पे दांत लगा के बा नहीं जाना कि आज न त कल बिलई हन तो घर में शांति हो जाई और कोनो बात ना भगवान मुआ के मारी ये फसना के आ छोड़ बुआचा बड़ी ना बोलल जाला होता ना दीदी का हो पुष्पा कौन है को दिन है से चली घर में ये पहले हमरा के बता दी रौरा रौरा बड़ा नहीं तो कुछ बोलता नहीं की अबे हमरा के कातना डट लई जी को बरिस बाड़ी तन क्या गवाया हो कोनी को बरिस के मेहमान बाड़ी 5 बरिस के और मेहमान बाड़ी अपना घरे दुआरी चल जी हन जरे बरिस के मैम तू दवा हो गया का चाहता नहीं रौरा जी के कदम हमनी के हाड़ी खाली हो जा बैठ बैठ के तो का करी जा बताव कि तलकियो बुढ़िया विश्वास करी कि हमर बेटुइया का करत या का नहीं के करत भाई तो विश्वासे नहीं खस करत तो उ महतारी होके विश्वास कहले करी बनी जाए हमने के कहले बनी जाए का कही जा हम नहीं की चाहत हो मजिलो कि घर में तांडव होखो जैसे बीता ता बीते द वैसे कुंवार लगी करली से आगे दिन के तनिको सोचा तड़ी हैं सोचा तड़ी आगे से तनिको कि हमर मतरिया बापा के ना रहला के बाद हमरा के पूछी का करबो कने हम तो शुरुए से देखतनी ई सब देखत आवतनी तू तो मतलब हे घरी आइलू तो जान जा हम 5-7 बरिस से बर्दाश्त करतनी ये घर में अभी तारा आइला कितना दिन हो गइल बुचिया ओत्ता को हो गइल हमार मजाल बाटे उनका सामने के कुछ जवाब दे देही ध के हुरनाठिल भीतरे भीतर बुढ़िया से एक बार कहूं के कोशिश कइले रही तो बुढ़िया मतलब बेटी के इतना जाने ली न कि उ पतो के कुछ जनबे ना करियन यही के मारे उनकर प्यार दुलार पावे खातिर कुछ कहत नहीं कि सब कुछ सहत नहीं तो बुढ़ियो मानतड़ी आ जाए दा का करबो जा दिन चलता त दिन चलता टे का करी दीदी हमारा तो कुछ नहीं के हमारा का तो कहू हाँ कनी लेखा सगरो से हो गइल बनी आप बोलबे ना करब मेथिए ना करब कोनो बात हम छोट होके का करी मरद निक बा न मरद निक बा त मरद क सेकंड हमरा भिरिया रहत गोतिनी ठीक भी है ना हम ठीक बा ना हमारे से कोनो दुख जार नहीं के ना रौला से दुख सासू ले दुख जार नहीं के ना तो छोड़ का सोच के लेके चलो तड़ू काहे खाती ठीक है बा भीतर भीतर आदमी त खोबस के मुआ देस ठीक है न बा आ छोड़ा ना जाए तो मरद के दुख ना बर्दाश्त होकेला ननद के जार बाटे कितना दिन हमारा ई नहीं के बुझात के एगो होखेला ना हमारा काहे खीस बरता टेंशन काहे भई रहता एगो लड़की होके निसा के मुंह पर गरियावे निसा तो मतलब पीठो पीछे गरियावे निसा ई बाड़ी की बुढ़िया के सामने एकदम कातना नीमन बन जातड़ी आ अनहवा कातना खतरनाक बन जातड़ी आ अनहवा तुमके से डर लागत टे चाकू मार दिहन नन में
इहो हाय एगो दादा बात ई जान कुछ कर सकत है चुप कर दी हम ऊ चुप हमरा कर कहता सकत हे है तरी धो धो के बतियावेली हमरा लागत बिटुया कोइले बतियाव तड़ी लेकिन हिम्मत बा हमनी के कि हमनी के साथ ले कह दिन जा आ जाता जे गुड़ खाई कान छे दाई जदी हमारा तो ई बारे में बोले उनकरा से हमरा दूर रह भाई हम नहीं जानत कुछ चीज ना दादा बोलहु दूध लायक देले बाड़ी नहीं के सब के बीच में जाके दीपाई ना गैस भी खड़ा होके दीपाई ना तो समझ जाइनो के फफा जी तनको तो मैं झोटा में आगे बार ये कनियावा कहनी कि जाए के बा हमर नैहरा बा भतीजवा के बड़ैया में तो हम ननदी ले पूछी के बुढ़िया ले पूछी नंदी ले पूछी उहे ना कहतनी हाँ, हमरा पूछी। घरवा में तो उनकर हां बा त मरदो के सास के हां बा इतने हम हाँ। जाना तनी हां तो पहले उनका ले पूछ ली ना न तो मानो तनी कि मम्मी ले पूछे तनी मम्मी छुट्टी दे धलिया उ भीतर भीतर ना कहवा दी हम खूब हंस के उहे तो आय? हम तो पहले उन्हीं ले पूछ लेते ना पूछ ली ठीक कहता जाई। केने बानी जी पूछी जी जा जना त नहीं खाता काना में कबे का घर आवतनी एगो रोवा से बात पूछे के रहो है ना का भई का कहता लो कहनी कि भतीजवा के बर्थडे बा तो कहनी पहले रोवा से पूछ बर्थडे लेते संडे पहले छोड़ ठीक बा बर्थडे संडे बोलिए ई तारा के पास कहले रही काले कि हाई साड़ी पैक करके रख हाई साड़ी पहन तू हाई साड़िया रख देलो झोरा में आई पट देखा निकाल के पहन लेलू ह हैं और भैया कहता ना चटकार लुगा पहिरे के उ कहता ना ई का मर मुसमत नहीं पहिरे भैया तो कहिया के मैं धन देगा लुटा द मैं धन लुटा दे गांव में लुटा देबू ना हैं अपने तो बुझाते जाना तो नहीं कि लड़की लड़का होगी ना सा के सभा कब कि ना सभा कब उन्हीं के आगे पीछे खातिर और का कहते लोग कहां जाए का हो नहीं हर बर्थडे नहीं हो रोज तो दिन के नहीं हरे घटा रहेला का नहीं हो चल जी भैया चुपचाप रह घरे के फोन आई रहल के करा के और भइयो के भैया के तो माना ना कर सकिना लेकिन तोहरा के माना कर तनी नहीं खे जाए के ठीक रू का हो गई का सलाह विचार तोहरा के बताओ का कहतनी ये भौजी हाई कुछ साड़ी पैक करके रख दा हइयो अच्छा। निकाल के रख दा बक्सा में 4 गो साड़ी निकाल के नया नया पहन देखा तला भैया आने के बुझाते नहीं खे का है कुल ले बरसो नहीं कुल झरा झकरा लेके आ गए होता है गुदरा रख देले बानी कथि पहन ई बादामासी है कथि नया नया बादामास होइले नया नहर बानी जता इनके नया नया पहने के ना चाहिए भैया देखो बतिया बूझ ई तोरा से छोट बिया नो कतरा ई गेन कर बिया आय हां आओ कतरा ई गेन कर बिया है ना का साड़ी है कारा में रखले हो एकरा के निकाल दो तू नाश फेर दी मैं नया पुराना फेर दी। फेर देले वालू एके में देखा ना हुचकतिया है से घेचा लगा के कोई और से बात बा कुछ कहल जाते तो कहो हैं हां का बात कहल बा? कौन जाते बा एने का कौन कौनो बात ना पूछी जी कौनो बात ना एकर बतिया सुन समझावतिया ठीक घर के बाटे कसम ना नया नया समझा पहिरे के दिया। हां ठीक बाटे जाके दोसर अब लेटर तो है तो कहत भौजाई के कि हइए गुल पे रही कतने बुद्धि विचार के निमन देख तोरा कहते नया पे के आ तोरा बुझाते नहीं के ते पहिर ले भाई हां पहन लिया ठीक बा है हरियर का जाके नहा के पहन लो सुना आई को रख दो आ कहनी का रहला त फोन जैसे तो कइलर ले फोन सारा हमार तो रउआ जात नहीं ना जाई आ तो चल तू दू चार दिन ये भैया ये तो बतिया हम कहत नहीं यो कहत नहीं कि भाई फोन आइल जाए खातिर नहीं आ दू चल जा रखल बा दू दिन में का ना रखल ना रउआ जाई हम चल जा हम ना जाई अरे का है तू ना। कहत लू कि ना देख तू चल घूम लो हम लिया के चलब तारा के नहीं घुमा के फिर लिया के चल चल जा माना तनी कि आज हम जाई बुची चल जी जा ना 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 हम ना जाई चल जा ना बुची जी ओहो, हम कहतनी कि माना तनी आगा वाले हम जाई बा पीछा वाले हो छोटा की ना जाई त निक लागी वो का अपन रही दिक्कत करे बा पारा पर दोनों जनी चल जा ना ना हम ना पारा पर दुना जाके घूम ना ली हैं का है तू ऐसा ना दुविधा में घरी बतियाव तू हमरा नहीं के बुझत कोनो दिक्कत बा पागल होई जिंदगी भर तो घुमा ही के बाटे अभी तो जाना जाना ना नहीं के गर्मी से तू पसीना पसीना भइल बड़ू चल पहले तारा के फंटेसिया घुमाई वाटर पार्क चल तो ना वक्त वे कुल हाथ रह गइल चल जा घूमे जा भैया कहत नहीं जाए खातिर तो ना जी बुचिया घूम ली आ बुचिया घूम ली ना तो ए ते घर भैया पे देखिए ते हां काट हम घर देखब बुची जी के ले हाँ, जाई ना ई ना जाई हम घर देखतानी पागल हऊ ना ना हम घर देखतानी ओहो ए भैया इनके दिमाग में गोबर भरल बा अरे केतना की समझ समझाओ तनी तो समझत नहीं खिंजा बहुत तनी कि देखा हाथ ना घर में पड़ा था एक दिन तो हनी में चल तू सन एक दिन दे जा हम ना जी इन्हीं जाने के लिए के चल जा लेके चल जा तब समझाओ तनी के एक दिन ठीक बा जा जा क्या हमको केना तू सिखा तल है ना का जी बुची जी है बात सामान अरे हम लोग की जा जाए खातिर तैयार होता लू कहां में कहां पानी पुल में जे नहाए ऐसे पुल में ना जी बुची हम ना जाई जी हम कह दनी ना जाई राउर बात पत्थर के लकीर
भैया के सामने हम कहता नहीं कि हाई काम कर तो तारा नइखे करे के ठीक बा जौन काम कब नइखे करे के तौन काम करे के बा अच्छा ठीक है जान ला उल्टे समझ के करे के बा ठीक है बेटे अगर लुबुर लुबुर कैलू तो फिर सोची ह ठीक है बेटे भैया केतना बेरी कहे के जाय खातिर नहीं कहे एगो और बात सुन ला ई ना कि कह दनी नहीं का साड़िया पहने के त लुबुर पहले खोल के रखा चिपट के बक्सा में डाला हाई कुल पहना ठीक है बेटे ठीक बा जाय रे बाप देखने में खाता बार का बार लिखन हमार इस तो आदमी है और लोता खाए उनका तुम जल्दी जल्दी खा करो उनका सोझा ना तो खोजत आइए जी हम कर का सगरो चलल खोजते भगवान होइसन पढ़ ले मन तो साइकिलियो निकाल दे खेलड़ो ओ देवे ना मगा सब जानता न को पेट में तालन के ललाई नहीं मैं मर जाता बनता आ लौसिया के खाता लू हैं भूख लगा डाल दी हैं कुकुर खा ले लेकिन तारा के खाए नहीं दे जान ल केकरा से पूछ के खैलू ह माई खइबा ना कर भैया खइबा ना कर हम खइबा ना कर तोहर पेट में हाई माई मार देनी हां और सब चाय ब्रेड खइले रही जानो हम कुछ हम चाय ब्रेड खइले नहीं तो तोहरा पेट में ललई में मतलब तू काहे ना अगर कहलू ह काहे ना घर कहलू ह जलाती पानी उझुल के भूख लग रहा है भूख लागल काम धंधा घर में करना होई अब भूखे लग जाता कब काम कइलो सुबह ले हां ये दे नीरो मन कटा छटा कैसे तोड़ दी हो हैं कोनी रौरे नु के कड़ी बनाओ तो बनैलो या पई के कहती कहानी कढ़ी बना के त ई ना कहानी है कि कढ़िया बना के अपने ढीढ़ में भरे लगी ह ई ना कहानी तारा के आज ले करबू हैं करबू आज ले बालू नखे करके पागल खाना में कहता लू फेंके खाते देखता लो भैया तना खाना जियान करतन कतन खा जबरदस्ती बैठ के खियावतन खा ला पानी तोहरा के ला ननद ना मिली असन आतना बिया की तोहरा के पूछ के खियावत या बैठा के नहीं कहू आइए बेरा खाए के खा मुंह डालो अरे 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 ए भैया यहाँ जन के ई नहीं खे बुझा त खइया जा पिया जा नाही त कमजोरी हो जी त दवाई फिर पैसा लागी कि ना लागी हो हैं तब का लागी ना ई खलता ई कहतनी कि हमारा हमारा से के कथि पूछी जी मम्मी जी खइबे रखन भैया जी खइबे रखन त हम कैसे खा ले भैया जी के मम्मी जी के मत जो आजकल के जमाना में के सास ससुर के जो तक पहले खा ले तब हम खाइबो खाना बनल भूख लागल बा निकाल के खा लेवे के बाटे पूछे के नहीं खे ई बात नहीं खे करे के देख ले कतना समझ में आई करे के बा एकर लेखा बुद्धि रहित ना त कहिए घर में विकास हो गई रहित तू तो विनाश के कगार पर बाली तोरा के हताना बुद्धि देती तब तोरा नहीं खे समझ में आ देख देखो का बोलो कुछ ना खा खाली खिया दे हाथ से ना खाली जाए तो दे नहीं। ना ओकर मने नहीं के खाए के त का ओकरा के बार-बार हुरी आइले बा ए भैया ए जन के एता ना हम सिखावतनी अपन बहिन लेखा माई लेखा तब हमारे जनी बात नहीं खिन जा मानत भैया जाए दे जान हम लो बानी ना केतना जन के हम सिखाई हम बानी हम बहिन तोरा के कबू उठा ना रखब देख लिए ई का करी हसन जतना हम करब तोरा के भैया ए जनी खातिर का ना काम करल चाहता नहीं के ए जनी खातिर आजकल हम बचावता नहीं दू पैसा रही त जन के बच्ची आ हाँ दिन के रे, दिन रात ठीक के कहत हम हई। जहां जाए तहां लेके जाई ई खालसा ई हमरा के माई बेइज्जत करावती है घर में करा लेती का बोले ला तो ना भैया लगेला भौजोरी के जन काची बोले बोला ही के ज्यादा बोले के नहीं खे आ ले बैठा हो जा का नहीं अरे तो अभी ठीक नहीं खेले कौन दो लिट्टी लगा दो जना अरे हम लगा देते भौजी के मत कह ना हम तबियत कह देम भौजी के तबीयत ठीक नहीं ना हम ठीक बनी कह देम तोरा माई के पूछे जाचे के ना हरे अरे भाई भैया का डांटे लो चुप रह मैं चल हम तोरा का मिस देता नहीं एक बार ना दो ना चार हाल मिस देता नहीं हम लगा दे बुच्ची रो लगा दे तू खा ल पहले खा ले बेटा खा खा ले लो। खा ले ये टाइम है खाए के आए ई ना तो ए सो खा लो। सगरा खा ले ला पी ले ला आई छोटिया का त ना तहरा का सिखावला कि बियाज त ए सिखाव मैं इंजन के तना सिखाता नहीं तो ना पे अरे अरे हम लड़की सिखावती है तो बाउर लागत होई तो हम लोग के चल जेनो तनहार हो जिए नंदी खातिर रोई बुझा ई कुल बुझाता मैं इंजन के ई कुल बुझाता कि नंदी 4 दिन खातिर भी आज नहीं तो कल चलिए ना जाए इंजन के ई सोचे के चाहिए जान जा हमारी ये लड़की से हमार घर संभर
समझ लिह जा माई रे का हो भाई 200 रुपया वो रही काम करे ना तो देले हाँ जा आ दे द बुचिए धरे ले दे ले ढल दे छुटिया बहुत हमारा नाम बुझाला दे दे भौजी के दे डाला भौजी रखला ला काहे के रखला देते भाई रे? पैसा तारे तन तल्ला रखला ओकरा दिमाग बा बुद्धि बा उ पैसा रख आए चुप रहा हमारे से बेसी इनकर दिमाग का बा अरे अरे ना ना रखी रखी बुची जी रख ले आए ला देखा तो भैया नहीं खिले अब हमारा के मत दे पंचायत इन तरी माथा उनकर घरवा से ले आवे पढ़ाईला कि ना चाहे हम ही रखले रहता नहीं तब से रे जा इन तनी माथा जो ले ले कढ़िया में डाल के खा लिया खैबू मन दही देखा तली ना कतना माई लेखा बैठ के तू तो मान ले वो जे खा तली को आली पूछत नहीं के कि खइबो कि चाची ना घर ले फ्रिज का पानी लिए नहीं भौजी खाती हाथ तोरा जान ला पिया गरम ये पानी ना पगली के पिया तू करबे मत कर हम तो कहब जा जिले जा तनी जा खाना लेके आई तारे के जा तनी, खाना बैठान तू दो कर के हम तो हमरा के बैठा लिया। लेके आवता नहीं एकरा बैठा हाथ के हम ना खाइबी ई हमरा के का पूछिया का खियाई भैया के हटते देर मुंह में कोरा जाए लगल ह कोवर मुंह में ला कवर निकाल लेही ना हम अंगूरी डाल के ठीक बा अब हमरा के जानता नहीं को कौन ना 76 का पैदा भइल है